तेजगढ़, अहीरों की बस्ती में नरसिंह और वीर सिंह दो भाई, अहिमन रानी और माता कजरा रहते थे। एक दिन अहिमन रानी अपनी सास कजरा माता से अनुरोध करके सगरी तालाब में नहाने और पुश्तैनी शिव मंदिर में पूजा करने जाती है। स्नान करते समय अहिमन रानी के सभी जेवरातों को एक व्यापारी सीताराम नायक मौका पाकर ले जाता है, जिसे पुनः प्राप्त करने के लिए अहिमन रानी अपनी सहेलियों के साथ व्यापारी के पास पहुंचती है। अब सुनेंगे आगे की कथा। अहिमन रानी अपनी सहेलियों के साथ अपने जेवर का पता लगाने चलती है। दूर एक तंबू लगा दिखता है। वहां जाने पर पता चलता है कि वो व्यापारी सीताराम नायक का डेरा है। सीताराम से अहिमन रानी पूछती है कि क्या उसने उसका जेवर तालाब से उठाया है। सीताराम इनकार करते हुए मन ही मन हंसता है। अहिमन को विश्वास हो जाता है कि उसके जेवर उसी के पास हैं। हर तरह से अनुनय विनय करके वो सीताराम से कहती है, उसके जेवर लौटा दे, वरना उसे घर से निकाल दिया जाएगा। अंत में सीताराम कहता है कि उसने चोरी नहीं की है, वो सब तालाब के किनारे पत्थर पर रखे थे, इसलिए उठाकर रख लिया। अब पासा खेलकर उसे जीत लो, तब दे दूंगा। क्या करती अहिमन, उसके शर्त को मान लेती है और बैठ जाती है पासा खेलने। खेल शुरू होता है। अहिमन रानी धीरे धीरे अपने सारे जेवर जीत लेती है। फिर सीताराम अपना धन लगाना शुरू करता है। अहिमन का भाग्य साथ दे रहा था। धीरे धीरे सीताराम की पूरी धन संपत्ति, गाय बैल, नौकर चाकर सब जीत लेती है। यहाँ तक कि अंत में सीताराम स्वयं अपने को दांव पर लगाता है। अहिमन रानी उसे भी जीत लेती है। कथा सुनिए। अरे कोनो अटकवा रे भैया रे, मोर गहना उठा के गा। ए कोनो बंटवारा आय रिहिस होही, हाँ। गहना ला चोरी करके ले गे। आज मोर घर ले निकाला हो जाही। निकाला हो जाही। अइसे रानी, अहिमन रानी सोचे लगिस गा। का होगा? कथे बहिनी, मोला तोला गहना राखे ल कहे रहेंव। का करे मोर गहना कहाँ चल दिस? हाँ। इहाँ कहीं नहीं हे। अइसे कहिके अरोस परोस ला, तीर तार ला देखिस, अउ तीर तार ला देखिस त उहाँ कुछु नहीं रहय गा। कुछु नहीं रहय। दूरिहा में आम के बगीचा के नीचे में एक ठन तम्बू दिखिस। दिखिस। अउ तम्बू मेर गिस सखी सहेली सहित अहिमन रानी। अउ अहिमन रानी जब गिस त फेर का होथे भैया? का होथे? अरे मुचुर मुचुर हाँसय भैया गा सीताराम नायक गा। अरे वाहे ओ समय में अहिमन पहुँचा लगाए ना। अरे गिल्ला कपड़ा ए भैया गा अहिमन पहिने ना। अरे वाहे ओ समय में भैया रे जवाना लगाए हो। यही समय आगे। हाँ। सीताराम नायक ह मुड़ ल गड़ियाए हे। हाँ। अउ मस्त हाँसत हे। हाँसत हे, कुल, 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 कुल। हाँसत हे, वही समय भैया अहिमन रानी पहुँचिस। हाँ। अहिमन रानी पहुँच के कहे लगे, भैया सीताराम, हाँ। तैं रहिथस कहाँ गा किथे? हाँ। मैं काला बतावँव, मैं व्यापारी हँव। हाँ। व्यापार करत, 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 करत गौरा शहर में आए हँव। आए हँव। बहिनी, अउ गौरा शहर में मैं हा आके अउ इहाँ ढार डारे हँव, अउ इहाँ मोर खाना पीना, ये भोजन पानी सब नौकर चाकर। अइसे कहिके जब सीताराम ह कहे लगिस, तब फेर का होथे भैया हो? अरे हरी नाना, नाना, हरी नाना, वो तीनों। हो बेचा गे कांसी मा। राजा हरिचंद्र, तारामती रानी, जेमा रोहित कुमार, तीनों बेचा गे कांसी मा। वाह भैया वाह। बड़े बिहनिया विश्वामित्र आए, वो तीनों बेचा गे कांसी मा। वो मांगे वरदान, तीनों बेचा गे कांसी मा। ओ राजा हरिचंद्र, तारामती रानी, जेमा रोहित कुमार, तीनों बेचा गे कांसी मा। अरे वाहे ओ समय में अहिमन बोलना लगाए गा। अरे मोरे ओ गहना ला भैया रे, तैं हा दे देबे गा। अरे कोनो ओ नइ आए भैया गा, सागर के ओ पारे में गा। एके झन आए हे भैया रे, तैं भला आ जे हो। अरे कइसे तैं बताथस बहिनी वो, कइसे ओ आ जे ना। अरे बिना नहा के अहिमन चोरे मोला धर धरना। अरे गहना अंगूठा ला दीदी वो, मैं नहीं जानौं हो। ए तोर गहना अंगूठा ल मैं नहीं जानौं। हो। मैं व्यापार करत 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 गौरा शहर में आए हँव बहिनी। हो। मैं केकर जगह मैं चोरी करे हँव? चोरी करे हँव। अरे चोरी करे हँव त मैं के जगह ले बाँचे हँव? हो। मोला कोनो जगह लेके तैं मरवा पिटवा देबे कइसे लागत हे? अरे मोला बिना नहा के मोला चोर पकड़त हे। मैं तोर गहना नहीं जानौं बहिनी। हाँ। अइसे कहिके अहिमन रानी ला वो सीताराम नायक बोलथे, तब फेर का बोलथे भैया? अरे तोरे अउ छोड़े भैया रे, कोनो नहीं आए गा। अरे मोरे अउ गहना ला भैया गा, तैं भला राखे। गुरुजी तोरे के रथों सीताराम, बिनती मैं करथों गा। अरे मोरे अउ गहना ला भैया रे, तैं भला दे दे हो। वाह जी वाह। बार बार अरजी बिनती करे लगिस भैया। अहिमन रानी रहा तो। हाँ। भैया सीताराम, मोर गहना ला दे दे गा। दे दे गा। ए गहना ला नहीं देबे, ए घर से मोला निकाला हो जाही भैया। हाँ। मोला 12 उदिम करे हँव त मोला सागर नहाए के मोला छुट्टी मिले हे। अउ सागर में आए हँव, ये हाल होवत हे। हाँ। एखर सेती भैया मोला गहना दे दे गा। दे दे गा। मोर बार बार मोर सास ह मोला समझाइस। हाँ। ओखर बात ला नहीं माने। तोर हाथ जोड़त हँव सीताराम। अइसे सीताराम प्रकार के अर्जी बिनती करे लगिस। अर्जी बिनती करे लगिस सीताराम नायक के। तब फेर का होथे भैया? अर्जी तोर करत हँव सीताराम, बिनती मैं हा करत हँव गा। अरे मोरे अउ गहना ला भैया रे, दे भला दे दे ना। अरे मोरे अउ इज्जत सीताराम, बाँची भला जाय हो। वही समय आगे। हाँ। वो सीताराम नायक तो जरूर धरे रहय गा। धरे रहय गा। फेर मुचुर मुचुर हाँसय। चाल में रहय वो। वही समय मोला विश्वास होगे कोन ला, अहिमन रानी ला। हाँ। ए तोर सिवाय मोर गहना ल कोई नहीं पकड़े। धरे। आज तैं गहना ला नहीं देबे भैया। हाँ। त गौरा शहर में मैं जाके मोर सास ससुर ला बताहूँ। हाँ। अरे कह दे यो करा ले सीताराम, मोरे कहना मान जाबे गा। अरे मोरे यो गहना ला भैया रे, तैं भला देबे। वाह भैया वाह। वही समय रागी। हाँ। ओ सीताराम नायक रहा तो नहीं, एकदम कायल हो गे गा। कायल हो गे गा। देख बहिनी, मैं तोर गहना ला दिहूँ, फेर एक शर्त म दूहूँ। ओ, कोन शर्त हे भैया, बता दे। त मोर संग तैं पासा खेलबे। हाँ। अगर तो मैं पासा में तैं जीत जाबे, तब, हाँ, तोर गहना ला पा लेबे। पा लेबे। मैं तोर घर चोरी करे नहीं गया हूँ, ना कहीं डकैती करे नहीं गया हूँ। हाँ। गहना माड़े रहिसे, मैं ले आऊँ। कोई नहीं रहिसे, मैं लाने हूँ। अब मोर संग पासा खेलबे, तब तोर गहना ला जीत लेबे, तब तैं हा लेके जाबे। लेके जाबे। अइसे जब सीताराम हा अहिमन ला कहे। अहिमन ला कहे लगी, तब फेर का होथे भैया? अरे जइसे तोर मर्जी हे सीताराम, वइसे भला कर लेबे गा। अरे मोरे यो गहना ला भैया गा, तैं भला देबे गा। अरे कोनो यो किसम के भैया गा, गहना दे दे हो। वाह जी वाह। वही समय रागी। हाँ। सीताराम रहा तेन हा चद्दर ला बिसाइस गा। हाँ गा। अउ चद्दर ला बिसा के, हाँ, अउ पासा लानिस। हाँ। अउ पासा लान के भैया मड़ा दिस। हाँ गा। एक मुड़ा अहिमन ला बिठार दिस। हाँ। एक मुड़ा सहेली बइठ गे। हाँ। एक मुड़ा ओखर दू चार झन नौकर बइठ गे। बइठ गे। अउ एक मुड़ा सीताराम बइठ गे। हाँ। अउ सीताराम बइठे तब फेर का होथे भैया? ओ सुनि लेबे, सुनि लेबे अहिमन, रह जाओ बात ला ना। अरे गहना निकालो भैया रे, मोर सीताराम नायक का। अरे पासा में लगावे भैया, मोरवा हे अवसान हो। वही समय रागी। हो। देख अहिमन रानी। हो। एक मुड़ा तैं बइठे हस। बइठे हस। पासा मोर हाथ में हे। हो। दांव में का राखे तेला बता। बता। तब कही भैया, हो। सीताराम नायक, मोर करे एक पैसा नहीं भैया। नहीं हे। गहना गुठा तोर पास हाथ में हे। अउ तहीं का राखे तेला बता। बता। ये दांव में तैं का राखे? हो। पासा तोर हाथ में, तैं दांव तैं राख पहिली। अइसे कहिके सीताराम नायक ला कहिस भैया अहिमन रानी। हो। त सीताराम विचार करके का बोलथे भैया हो? का बोलथे? अरे पैर पट्टी भैया मोर अहिमन के राहय ना। अरे तेने ला पकड़ हे भैया मोर सीताराम नायक ना। वही आओ पैच लताओ मोर ये दे निकाल रे हो। वही पैर पट्टी जउन अहिमन रानी के राखे रहे, तेला निकालिस गा। हो। ए पैर पट्टी लगे हे अहिमन। दांव में। दांव में। पासा ढुलाइस। हो। अहिमन। सीताराम नायक हवि, अब पासा ढुलाइस जी। हो। ए पाए 12 ए भैया रे, जुआयो 18 ए ना। अरे पासा ढुलावा ए भैया गा, वाहे आओ सामने गा। अरे पासा आओ पलटा ए भैया गा, अहिमन जीता ए हो। ढोलई से मेरा गे। हाँ। आज जब पाछा ला ढोलई। हाँ। अउ पाछा जब पलटिस। हाँ गा। अहिमन रानी के जीत हो गे जी। जीत हो गे। पासा ह ओखर हाथ में जो पाँव के जो पैजन रहय तउन ला। अउ पैजन ला देखिस, अहिमन रानी बड़े खुशी हो गे। खुश हो गया। सीताराम, ये पैर पट्टी ल तैं कहाँ पाए? कहाँ पाए? तैं नइ धरेंव, नइ धरेंव कहत हस। हाँ। अइसे दुनों में बात विवाद हो। होगा। अरे मैं तोला केहें बहिनी, हाँ। पासा में जीत लेबे। तोरे। त तोर हो जाय। ये पासा में तैं जीत डरे, तोर पैजन तैं चिन्ह डरे। ये पैजन ला तैं पहिर ले। हाँ। अइसे कहिके सीताराम नायक रहय, वो पैजन ला दे दिस भइया। होगा। अहिमन रानी ला। हाँ। बड़े खुशी हो गे। अरे हाथे में ओ पासा ये अहिमन के भला देवाय गा। तोर जीत हो गे, अब तैं पासा ढुला। तैं ढुला अब। अइसे अहिमन रानी के हाथ में पासा हे। हाँ। सुमरन करिस भगवान। हाँ। हे भोलेनाथ, जतका मोर संपत्ति ला रखे हे। रखे हवे सीताराम ह। हाँ। तोर अर्जी करत हंव भोला। लौटा दे। आज एला लौटा देते। अइसे कहिके बार बार अर्जी बिनती करिस भइया, अउ अर्जी बिनती करके जब पासा ला ढुलाथे जी, अउ पासा ला ढुलाथे तब फेर का होइस भइया? अरे पाए 12 ए भइया रे, जुवो 18 ए ना। अरे पासा यो ढुलावय अहिमन वहे ओ समय में गा, ए वहे ओ समय में भइया गा, पुतरी लगाय हो। वो गला में पुतरी पहिने रहय। हाँ, आगू सोन के पुतरी पहिरे गा। होगा। हैं, वो सोन के पुतरी लगई। हाँ। सीताराम। ओला जब पासा ला ढुलई अहिमन रानी, वो सोन के पुतरी ला जीत लिस। हाँ। अउ जीतिस ते पुतरी तोरे अहिमन किथे, हाँ भइया, ये पुतरी मोरे। अब फेर काय लगे हे दांव में? हाँ। अइसे बिना सोचे समझे सीताराम हा, अरे पर के संपत्ति ताय का लागत होला? हैं, वो लगाय लगिस। धड़ाधड़ लगा अइसे लगा लगिस। अरे कहाँ तक के पता आ जा भइया, सारी संपत्ति जतका पहिने रहय, कान के खूंटी, खिनवा, हैं, फूली, ये सब फल उतारे रहय। अउ उतारे रहय त सब ले जीत डरिस। अउ जीतिस तब फेर का होइस भइया? वाह, वाह। अरे मुंडा धरी के सीताराम बइठना लगाय गा। अरे सारे या संपत्ति ला ए देवो, अहिमन जीत जाय गा। अरे मोरे या चीजे या भइया गा, मोरे या कमाय गा। अरे गाँवे या गाँवे में भइया गा, घेरू मैं हा बेचे हंव ना। एक एक ओ पैसा ये सीताराम ये दे ओ सकेले हे गा। अरे वाहे ओ संपत्ति ला भइया गा, कइसे ओ लगावंव हो। वही समय रागी। हाँ। अहिमन रानी गिल्ला कपड़ा पहिने हे। होगा। पासा में बइठे हे। बइठे हे। एक एक के बात, एक एक के बात, सब री संपत्ति जतका भी ओखर 16 सिंगार का रहय, तेला सबला हाथ में सिंगार कर डरिस। होगा। हैं, हाथ के हाथ के जगह में, गोड़ के गोड़ के जगह में, कान के कान के जगह में, गला के गला के जगह में, अइसे पड़ के 16 सिंगार पुतरी के समान जब अहिमन रानी जब बइठे लगे, ओला देखे सीताराम नायक, अरे टक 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 ओ भइया गा, लागे टाका टाकी ए गा। अरे बड़ा जाओ सुंदरी ओ भइया गा, रे ले जाओ हवाए गा। अरे सीताराम नायक भइया रे, सोचना लगाय हो। हे समय रागी। हाँ। अहिमन रानी के एको झन बाल बच्चा नइ होय रहय। आके तैयार है, आके तैयार होय रहय। ओ जब 16 सिंगार जब कसिस, अहिबन रानी के रूप ला देखिस, सीताराम नायक मोहित हो गे गा। वाह अहिबन, तैं धन्य हस बहिनी किहिस। आज मोर एको झन बहिनी हे, आय बहिनी नहीं हे, तैं बहिनी के समान दिखत हस। अइसे सीताराम नायक के दुनों हाथ जोड़ के अहिबन रानी के बार बार स्तुति करे, प्रणाम करे लगिस, तब फिर का होइस? वाह जी वाह। अरे सुन ले रे, सुन ले रे सीताराम मोरे आओ बात लगा। बात आओ बात में भैया रे तैं भला सामेगा। अरे तावे में काल लगावत ला बता दे रे हो। वही समय भैया, हाँ। सीताराम नायक ला कहे लगिस, ए सीताराम, हाँ। ए बात बात में समय बात नहीं बने। मत बिगाड़। ए संपत्ति का लगाय हे दांव में? हाँ। अइसे अहिबन रानी जब कहे लगिस, तब वो समय भैया सीताराम नायक का करे जी? का करे? अरे बायेला हे रावण में भैया गा सारे ओ संपत्ति ला। अरे वाहे ओ लादे हे भैया रे, बायेला ही रावण में हो। वाह जी वाह। वही समय रागी। हो। ओ बइला हिरावन में जतका लदा हे। जतका लदे रहय। सारी संपत्ति सोना चांदी सीताराम नायक के। हो। ओहा ले खजाना ले निकालिस सोन के मोहर। हो गा। हाँ, मोहर निकाल के दांव में रख दिस। रख दिस। और दांव में लगे, सोन के मोहर लगे हे। चल पासा ढुलाय। है, पासा ढुलाय। अइसे अहिबन रानी किहिस, तब फेर अहिबन रानी पासा ढुलिस, तब फेर का होथे? 12 ए भैया रे, जुबा 18 ए गा। हर पासा यो ढुलावा ए, यही मन सोन के हारे लगा। हर जीतना लगा ए भैया गा सीताराम नायक हो। वही समय रागी। हाँ। वो सोन के हार लगा रहय तेनो ला जीत लिस। अहिबन रानी जीत लिस। हव गा। अब का लगावत हस सीताराम? लगा। अइसे किहिस तब फिर, अरे कहाँ तक के बताया जाए रागी? हाँ। अइसे करते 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 वो सीताराम नायक के सब संपत्ति ला जीत लिस गा। जीत लिस। अउ जीतिस तब फेर का होइस, जब कहीं नहीं बाँचिस, अरे नौकर चाकर ला जीत लिस। हाँ। तब सीताराम करे लगिस, भैया सीताराम, तैं का लगाथस गा? अरे जतका असे गोरी साए, अगर मोरे परदा बाए ना। अरे दावे में लगाए आया हे मन, दाव में लगाए हो। वाह जी वाह। अरे वाह जाओ समय में सीताराम ये जाओ हवाएगा। हर दावा में लगाए हे भैया रे, साहे जागर से कोरी गा। हर जेखर आओ तेने भैया गा, बारा दाव मारे हे ना। अरे वही आओ दावे में भैया गा, हारा ना लगाए हो। एक अवसर नहीं मिलिस सीताराम ला जी। जहाँ वो पासा हा अहिबन रानी के पास गिस, एक वो वापस लहुट के नहीं। वापस नहीं आवे। हाँ। जेने ला लगावे, तेने ला हार जाए। अइसे करते करते सीताराम हो सै अगर सै कोरी ओखर नायक के व्यापारी के ओखर बरदा रहय तेन ला हारिस। हाँ। अरे तर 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 सीताराम रोना लगाएगा। काय करत करत काय कर डारे हो ना। अरे मोरे संपत्ति ला भैया गा दुनिया में ये दे हो। ओ सीताराम नायक के आंखी खुलिस गा। मैं का करत करत का कर डरेंव भैया, मोर सारी संपत्ति ले मैं हार गेंव। अब जब गरुवा नहीं हे, जेकर मेर भैंस गाय नहीं, ते नौकर ला का करही? का करही वो? हैं? तब जतका वो नौकर रहा, ततका ला लगा दिस दांव में। हाँ। अब दांव में लगे, तब फेर का होइस भैया? अरे गाँव के तीरा तीरा बांका डोली, बोए हवय चिरहोरा धान भैया, धाने लुवैया मोरा धान लुवय, मैं मारू बनेंव सिलाहार कहाय, एक पेड़ा आमा गाड़ा पिंगला में, ससली बिसल हे जेकर डार कहाय, कैंचा मारे गरा तीरे होगे, नइ सहाय पवन के भार कहाय, मैं बेटी बइठेंव गाड़ा पिंगला में, बरखा मा होगेंव रे जवान कहाय, एती के पइया एती डोल जाय, लग जाय चोला म कहाय दाग गा मोरे राजा दाऊ। अरे वाह, ओ समय में भैया गा सीताराम नायक गा। अरे जतका नौकर चाकर गा जेन ला लगाए हे ना। अरे वाह, ओ नौकर ला भैया गा जुआ में हराए हो। वाह भैया वाह। वो जतका नौकर चाकर रहा, तेला सब ला जुआ में हार गिस। हाँ। हारिस तब फेर का होइस गा? का होइस गा? नौकर चाकर घलो सिरा गे। सिरा गे। बइला हिरावन ला लगा दिस। हाँ। बइला हिरावन ला जीत डरिस अहिमन रानी। हाँ। सारी संपत्ति अब अहिमन के होगे। हाँ। अहिमन के होइस तब फेर सीताराम नायक एक झन बाँचे रहा। हाँ। सीताराम नायक भी बाँचे लगे तब फेर का करे, विचार लगे। अब विचार ही करता है। अरे वाहे जाओ समय में भैया गा बोलन भला लगाए ना। अरे सारी यो संपत्ति ला अहिमन तैं हव जीते हव ना। अरे एके यो अकेला ए दाई वो कहाँ जाहूँ ना। अरे गाँव में मैं खड़े हँव बताओ तैं हा आजे हो। भैया रागी, हाँ। अइसने करिके सारी पांडव मन के संपत्ति ल हार गे। हाँ। दुर्योधन जीत लिस। हाँ। कहीं नहीं बाँचिस त द्रौपदी ल लगा दिस। हाँ। इही प्रकार के सीताराम नायक हा, मैं स्वयं खड़े हँव। हाँ। अइसे कहिके सीताराम दाम खड़ा होगे गा, अउ दाम खड़ा होय त फेर पाछा ढुले। पाछा ढुलिस अहिमन रानी। हाँ, अउ पाछा जइसे ढुलिस, पाछा पलट गे भैया। हाँ। अउ सीताराम नायक ला भैया गा जीते भाला लेवाए गा। अरे वाहे ओ समय में भैया गा सीताराम नायक। संझा के चिरैया रुम झुम ले, ये संगी संझा के चिरैया रुम झुम ले। बिहनिया चिरैया भूर भूर ले, ये भैया बिहनिया चिरैया भूर भूर ले। रामे रमउआ ले ला, ये संगी रामे रमउआ ले ला।